अहाँ सब गोटे के हम लक्ष्मी चौधरी गोड़ लागे छी। आई हम एकटा बजरंगबली के गीत लग उपस्थित भेलहुँ हैं और मैथिली भावना चैनल में अहाँ सब गोटे के हार्दिक अभिनंदन करै छी। गीत नीक लागत ते गीत के अधिक से अधिक शेयर करब। धन्यवाद। मैया अंजनी के लालन वीर हनुमान, मैया अंजनी के लालन वीर हनुमान, कथिए के चानन शोभनी भाल, कथिए के चानन शोभनी भाल, रामा हनुमंत के गर्दन में, हनुमंत के गर्दन में कथी के माल, मैया अंजनी के लालन वीर हनुमान, मैया अंजनी के लालन वीर हनुमान, श्रीखंड चानन शोभनी भाल, श्रीखंड चानन शोभनी भाल, रामा हनुमंत के गर्दन में, हनुमंत के गर्दन में तुलसी के माल, मैया अंजनी के लालन वीर हनुमान, मैया अंजनी के लालन वीर हनुमान, रामा कौन रंग लांगोट छानी, कौन रंग ठोप, मैया कौन रंग लांगोट छानी, कौन रंग ठोप, रामा हनुमंत के लागत, हनुमंत के लागत कथी के भोग, मैया अंजनी के लालन वीर हनुमान, मैया अंजनी के लालन वीर हनुमान, रामा लाले लंगोट छने लाले ही ठोप, मैया लाले लंगोट लाले सिंदूर के ठोप, रामा हनुमंत के लागत, हनुमंत के लागत लड्डुअन के भोग, मैया अंजनी के लालन वीर हनुमान, मैया अंजनी के लालन वीर हनुमान।